Hero, hero. कोई धक्का बुक्की करेगा नहीं। अपन भाई लोग हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़। Any questions? त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के ब्लॉग ह बहुत ही ज्यादा खास होने वाला है, काबर कि छत्तीसगढ़ के जाने माने क्रिएटर और सुपरस्टार एक्टर धनेश साहू और ओकर टीम ह जयस्तंभ चौक रायपुर म ओपन मीटअप म आने वाला है, जेकर पूरा वीडियो ला मैं ह दिखाहूँ, त लास्ट तक जरूर देखा। अभी हमन मन आ गए होटल आदित्य में, पता नहीं धनेश साहू अभी आए होही कि नहीं, ऊपर जाएंगे तबे पता चली। चलो चलते हैं। अभी हमन मन ऊपर में आ गए हैं, जहाँ धनेश साहू आने वाला है। अभी तो फिलहाल आए नहीं है, लेकिन चलो अंदर में जाके देखते हैं कि कतेक झन अभी पब्लिक हवय। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अभी तो ज्यादा भीड़ नहीं है। अरे, कहना क्या चाहते हो? अपार्टमेंट को देखा। सब क्या देखना पड़ रहा है? देख सकते हो संगवारी हो, अभी ज्यादा भीड़ नहीं है, लेकिन धनेश साहू जैसे आही का पता भीड़ ह बढ़ जाही, लेकिन उम्मीद के हिसाब से तो भीड़ थोड़ा कम ही लगा। धनेश साहू आए नहीं है, लेकिन ये सामने में कोन नीला कपड़ा पहन के का का बोला, समझ शायरी सुनाओ का। निकल गई है गर्मी और आ गई है ठंड। एक झन ह शायरी बोलत हे जगह। वाह वाह। लड़कियां आती है तो हजारों लड़कियां जाती है, हजारों लड़कियां हंसाती है तो हजारों लड़कियां रुलाती है। साथ तो वो निभाती है जो डोली में बैठ के आती है, जो डोली में बैठ के आती है। दर्द है भाई, दर्द है। 3 बजने वाला है, लेकिन अभी तक धनेश साहू आए नहीं है। अब मोर दिमाग खराब होवत हे, देख। नहीं मजा आने वाला। वर्मा जी हम सबके बीच में यहाँ पर आ रहे हैं, आपकी जोरदार तालियां होनी चाहिए, दमदार, जोरदार, लगातार तालियां। अपन देख सकते हो धनेश साहू और आराधना साहू ये जगह आ गए। सब अंदर घुसत हे पूरा टीम एकर मन के। ओके, अब मैं 2 मिनट की बात है, हमारे स्टार्स आ गए हैं भाई, जोरदार तालियां होनी चाहिए हमारे फिल्म के सुपरस्टार धनेश के आराधना, फिल्म के हमारे सुपरस्टार धनेश साहू जी और आराधना साहू जी हम सबके बीच में आ रहे हैं। आप सबकी जोरदार तालियां होनी चाहिए, लगातार तालियां, जोरदार तालियां। सबको जाना पड़ता भैया, ताली बजाना है, साइड भी देना है, रास्ता दे जाना है। अरे भैया, छेक के नहीं रखना है, रास्ता देना है। आने करो जाओ, मतलब आन दो। धीरे धीरे, हाँ, क्या बात है। धीरे धीरे, होले होले, हमारे फिल्म के सुपरस्टार, छत्तीसगढ़ी फिल्म के सुपरस्टार धनेश जी और आराधना जी आ रहे हैं। इतना भीड़ हो गया भाई, अभी तो कोई नहीं रहिस यार, आए के बाद बहुत बहुत स्वागत है। आप सबसे निवेदन है, कृपया सबको अपना स्थान ग्रहण करें। सबको पहला, सभी बोलना बोला था भैया हमारे। धनेश जी, धनेश जी, धनेश साहू करके जोर से नहीं बोलूं तब तक भैया खड़े नहीं हुए, भैया कसम खाए। धनेश भैया! धनेश भैया! धनेश भैया! विधानसभा चुनाव नहीं चला, भाई। तो धनेश जी को मैं बुलाता हूँ, अब बात ना कही, करता है किरदार के बारे में बताही, कैसे डेब्यू हुए हैं, कैसे ये पिक्चर रिलीज है और कतका मजा आइस हे पिक्चर में काम करे बर, वो सब जानकारी हमन ला दिही। बे जोरदार तालियां धनेश जी। सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। एक साथ बोलबो, ठीक। जय जोहार। जय जोहार। जय जोहार। जय छत्तीसगढ़। बहुत खुशी होइस हे आप मन ला यहाँ सब झन ला देख के, और समझ नहीं आथे का बोलों, काबर सब चीज तो ये बोल दी। अब मोर ऊपर ये आ गया, अब मैं का बोलों? मोर किरदार ला लेके मैं बोलत हूँ। जैसे कि ये फिल्म में देख सकते हो कि मैं ऑटो वाला बस के ऊपर बैठे हूँ। अब काबर बैठे हूँ, कैसे बैठे हूँ, ये आप मन ला देखे ल मिली 25 दिसंबर को, जो कि आवत हे मोर पहला फिल्म। हो गया आप मन का? इनकी आवाज बढ़ा दो माइक की, ये बोल रहा हूँ। आप बोलिए। आवाज मैं बढ़ा रहा हूँ। बढ़ा दे। बहुत खुशी है आप मन ला यहाँ देख के। और मोर पहला छत्तीसगढ़ी फिल्म है, मोर सपना रहिस हे कि एक दिन मैं बड़े पर्दा में दिखूं। और आज राज भैया के कृपा से ओकर प्रोडक्शन हाउस। वैसे नहीं कहा है जी। अब पिक्चर चलही त कमाई। तो सबके सहयोग से मोर पहला फिल्म आवत हे 25 दिसंबर को। कॉमेडी मूड में हवय। अउ नहीं, मोला कॉमेडी करे के लिए ना स्क्रिप्ट चाहिए रहिथे। कैसे काका? आना मैं अकेला कटात मत दिया। सेवक भैया भी बुलाए। अब चलन दे तीनों जन का एक साथ। पूरे मुर्गा माफी सर। एक मुंह पूरा जानी दुश्मन है सर। बोल भी बड़े से ना। दो पीस। ई तान तान के चिल्ला है। हाँ। आओ, मैं वो गांव का सुनिए। अच्छा, कौन सा गांव? बिरगांव। ओ, मैं तुलपुरा में रहता हूँ भैया। अच्छा, ठीक है, ठीक है। किरदार ला लेके मैं यही बोलूँ कि आप मन ला सिर्फ 25 दिसंबर को ही देखे मिली, काबर किरदार के बारे में बोले बर मना करे हे राज भैया। हाँ, सीधा फोन, गाड़ी में आत हूँ तो फोन करके बोले किरदार के बारे में कुछ मत बोल दे। कुछ नहीं बोला। अब बाकी मैं कुछ नहीं बोला, काका बोल। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। कैसे आवाज नहीं करे थे तुम? जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। जय जोहार। हाँ, काका के उल्टा बाड़ी रहते थोड़ा। जाना था ना? हैं? कभी को उल्टा बाड़ी होटले? ये हमार जो खड़े धनेश जी, ये हमन ला का कथे, डेली कही, मोला राहु कथे, मोला केतु। हमन के नाम ला डारे हैं, हमन के नाम राहु केतु है, और एकर शनि। शनि, शनि के नाम से हमन कथा लेना। ता सब एमे हवा सब तो भतीजा मोर। एकर संगवारी हमन के दोनों झन के भतीजा है। बाबा भी है। मिली का? सावन जी, हमन जी, अउ मोबाइल में देखथा ना बढ़िया मजा के। कैसे लागथे? हम उतने अच्छे फिल्म हो कॉमेडी में। हाँ, वो इस प्रकार के। अरे बहुत ही मजा आ जाही यार, 25 तारीख के जहाँ। अउ हमार धनेश जी बोलिस ना कि मतलब का का रोल करे हन कइसे, वो बताही के यहाँ 25 तारीख के जाके देखे जी। ए, मैं बता दूँ जी, तुम वहाँ काला देखिए तुमन भाई, हैं? एकर नाम तो जो बताए नहीं सकन हमन। नहीं, नहीं, कुछ बताही ना। हाँ, हाँ। हाँ, बता। मैं नहीं भी नहीं सका बताए भाई, वही दिन देखे, लेकिन कॉमेडी है बहुत। कुछ तो बोल। थोड़ा सा बोल दे, का? ओमा देखिए जी, एमे नहीं बोल सकन। लेने तो तही बोल रहा था, नहीं तो आज तुम्हारे बता दो। सेवक बताइए अपन बारे में। बताइए अपन। मोला का बताओ जी? कारण ये है ना कि हमन ला सब्बो झन ला धमका दे। नहीं बोल रहे हैं। मैं काली भिलाई गे रहेंव तो वो पैरा डोरी में बांध दे रहिस हे। मोला तो पता नहीं चीज है। नहीं बोलना है, मतलब नहीं बोलना है, ऐसे करते हैं। अब कका का बने हे? जब पर्सनली हमन ला बोले गे कि अगर कोई भी पूछी कि तुहर मन के रोल का है, सिर्फ बोलना है, बोलना भी नहीं है, सिर्फ अतने बस करना है, ऐसे करके। तो कका का बने? आराधना कसम है। यार, तुमन धर्म संकट में डाल देते हो। तुमन कसम काबर परवाथा जी हमन ला? हमन नहीं सकन भाई कसम पारे। कका धर्म गई। कोई फेसबुक में डाल दे इसे, कका मर गे कहिके। अब सुबह 4 बजे मैं पहुंच गया हूँ, कैसे मर गे कहिके। अब ये आदमी यार, गुरी तापत बैठे जैसे अंगना में। मैं क्या, ये तो ढलन गे रहिस, का हो गया? कोन कहिथे वो हा? अब एकर थोड़े से रीते, कोन कहिथे? ऐसे चले फोटो, हाँ, वो फोटो काट। कैसे काटी? तो मैं मरे नहीं हूँ यार। अब हम दोनों झगड़ा होवत हे, त कैसे मरे वाला डल गे? ते बोले होबे डाले बर, तोर आइडिया। अरे फैन पेज नहीं, ते बोले होबे, ये आगे। मैं किराया भर डाल के दू ठो बांस धर के चल दे रहे। ये आगे धनेश, घर के बाहर, काका घर के बाहर, धनेश आ तो। कैसे कर? का होगे? काका मर गे? अरे मरे नहीं है भाई, अंदर भूरी तापत। तो मर गे कि फोटो डाले? अरे नहीं मरे यार, अंदर भूरी तापत, आज देख। ये आगे, कैसे नहीं काम से मर गे रे? हाँ, नहीं मरे हैं भाई, फोटो बस डले यार, कुछ भी नहीं हुआ। ये नहीं मरे, अच्छा चला, आज की पार्टी मोर तरफ से। ऐसे। ये हमर मितान जात पीट दे रे, पूरा पूरा काका मर गे। अब पहुंची तो मैं क्या झन आबे बहुत। नहीं तो मैं देखे तो नहीं रहेगा, तो सब दिन नहीं रहेगा। ये नाम सुन ले रहे, तरिया पाटा। तो बोलबे करूँ, मितान गए, गए, बने आदमी रे, चले गए बेचारा। हमन अतना बात कर रहे, एकर से आप मन ला समझ में आ जाना चाहिए। हमन ला बोले कि कुछ नहीं, हमन लपर लपर मारत हन खड़ा होके। तो ओकर लिए माफी चाहूँ। आप मन के कुछ सवाल है तो आप मन पूछ सकते हो फिल्म से रिलेटेड हमर। ये धनेश भाई वो जतका बोलिस